राम राम सा, जय श्री कृष्णा। आज मैं इदक मासे री उद्यापन नी बात हुणाऊं। तो आ बात सा उद्यापन नी है, आप ध्यान हुणजो, अर हमें मैं आ बात हरू करूं। एक गांव रे मांय दो माँ बेटियों रेवती। दो माँ बेटियों रेवती जको वे हाव गरीब हेती लाणो। तो कोई मजूरी माथे नी लगावे, ना कोई घरे जावे, ना कोई उणो बोले के ए तो गरीब है, नहीं है, के कोई नी बतलावणी। वे राम राम करे तो वो कोई राम राम नी करे। के यूं राम राम करो तो मां राम राम गले पड़ी। अर इयों रे तो कोई पग फेरो, कोई कठी आपरे हक रे काम माथे नी जावणो। कोई गांव रे में उन्हें लोणियों ने कोई मजूरी माथे लगावे नी, कोई बोलावे नी। अर वा बेटी पन्ने पोती हेती हारे जाती तो वो हेंग एड़ा हाल देख अन हारियो ही उन्हें छोड़ दी। तो वे हमें आपरे माँ बेटियों बड़ी मजूरी करे न दूजो तो कोई मजूरी माथे नी लगावे तो काई करे। अर बळीतो बाढ़े न लावे न भारियों बेसे। इयों करतो करतो सा हमें दिन निकलिया खासा न यो इदक मासो लागो। इदक मासो लागो जणो वा माँ कह्यो के बेटा मैं तो लगू इदक मासो करूँ, इदक मासो 3 साल हूँ आवे। तो के बेटा वो ही तो दोरो अपने जंगल में जान लकड़ियों बाढ़ लावणी पड़ी, पासो भारी बेसण जावणो पड़ी। तो भारी रा किता पया दे, पहली देखो आटो नान, स्यारो नान, इतरा पया देवता। तो ही वे हार नी मानी के सो बेटा कहे के हमें सुख दुख रा दिन तो काढ़णा ही पड़ी। तो वे आपरे दोई माँ बेटियों जावे जको बेगी उठ ने बळीतो लावे, लान भारियों बांध परी ने जान हेर में भारियों बेस अन पासी आपरे आवती घरे आपरे कोई सामान चाहिए जको लावे। पहली कई के सब सुलो माथे इस रोटियों बळीतो माथे करता। हमें तो देखो घर घर में गैस री टंकियों न बीजी न कुण है जको सुला बाळे। तो पहली हेंग बळीतो माथे ही होता। तो वे लाणिया आपरे बळीतो लावे न भारी बेसे न वे यो बड़ी मजूरी करे न आपरो पेट काढ़े। यो करतो करतो कई उण गांव रे में एक हेठ, एक हेठ जको भाई हेंगो ने गांव में कह दियो कि भाई एक महीनो इन तळाब मूं माटी नोकणी। जब माटी कितरी नोकणी के सुबह 9 बजे हूँ हरू वेणो और ने शाम रा 6 बजे हूँ छुट्टी करनी। कोई हो नी भरी, कोई माटी नोके ही कोनी। जणो उन माँ बेटियों ने जान वो हेठ कह्यो के भाई के थे तळाब मूं एक महीनो माटी नोक देवो? तो के हाँ हेठ जी नोक देवां। तो के मजूरी बोलो। तो के मजूरी थोरे मन है जको दे दीजो। वे लाणे जाणिया ऊपर मजूरी आई जको ही सोकी के। तो के 9 बजे हूँ लागणो है ने शाम रा 6 बजे हूँ छुट्टी करनी। वा वे तो आपरे हाँ भर दी। हाँ भर दी, दोई माँ बेटियों 9 बजे जावे जको उण तळाब रे मां माटी नोके, अर हेठ एक बणा दियो उणो रे रुखाळो। के थू निंग राख बो करके, खोटाई खावे, के बैठी रेवे, के किती के नोके। तो वे लोणिया आपरे कोई खोटाई खावे न कोई बात, सुबह 9 बजे जान लागे जको माटी नोके, थोड़ी भाई हमें मोनका शरीर है, काई वे जण पाछो हाई मारे न इयो करन वे माटी नोके। नोकतो नोकतो 6 बजे जेड़े तो वे मजूरी री माटी नोके। अन 6 बजियों पसे 11-11 कुंडा दोई माँ बेटियों आपरे धर्मादे री नोके इदक मासो नावे जीनी। के हे विष्णु भगवान, के इती तो आ मारी मजूरी री है, हमें तो न हमें मैं 11-11 कुंडा नोको इदक मासो में नावो जिकरनी। वा यो करन आपरे रोज ए यो करे ने वो हेठ कनो पाछो बळीता री भारियों तो बंद करी, अन वा मजूरी हुई जणो आपरे वे मजूरी करे। करतो करतो हमें भाई थोड़ा दिन रिया ने हमें तो अपर काल पीरू इदक मासो रो जको उजमणो करनो पड़ी। जण कहे के उजमणो करनो पड़ी, उद्यापन करनो पड़ी। अर हमें जण के हवारो पर महीनो ही जाई न वा की कोनी के कर देवां। यो करन उंवारे दूजो दिन वो उद्यापन आयो। उद्यापन आयो तो वे आपरे जेड़ो घर में हो जेड़ो हेमोन लाई, बीजो लाई, सबन बुलाया, किनिया में बुलाई, ब्राह्मण बुलाया, तो कोई उंवारे घरे ही नी आवे। केवे के अपूठा फिर जावे, जान केवे के अपूठा फिर जावे। जण वे बापड़ियों के हमें कई करूँ। तो वे आपरे कोई उआरे घरे जीमण नी जावे, कोई किनिया में जावे नी, कोई नी जावे। जणा हमें वे काई करे, वे हैंग बणा दियो, वे 33 मालूपा बणा दिया, 33 कांसी री बाटकियों लियाई, और देवणे जावे तो कोई लेवे नी, बुलावे तो कोई आवे नी। हमें वे काई दोई माँ बेटियों बैठी बैठी रोवे। दोई माँ बेटियों रोवे जणो लिछमी जी कह्यो विष्णु भगवान ने, के भगवान, के हाँ। तो के थे देखो? के हाँ। तो के थारा भगत इत्ता दुखी है अने थे देखो, के थे सावो तो याने हुखी कर सको। तो के बात तो लिछमी जी हासी है के इनारे देखो लाणिया रे कोई घरे जीमण ही नी जावे। और देख लो के हमें दुनियादारी में एड़ो है जको जीवणो यारो हराम है को। तो के यूं करो लिछमी जी के आपे दोई हालो के भेष बदळन। तो के हालो। वा लिछमी जी ने विष्णु जी दोई आपरे भेष बदळन ने बामण नो बे करन गिया। गिया के वे धके गिया के वे दोई रोवे जणो एकदम वे सुपरी आऊं पूछन के बाई रोवो क्यों है? के उठ परी न पगे पड़ी के महाराज, म्हारे तो कोई घरे जीमने ही नी आवे, न मैं आज उद्यापन करूं तो कोई, मैं तो महाराज ने बुला दिया, ब्राह्मणों ने बुला दिया, किन्यावां ने बुला दी, तो कोई हो नी फरे, मैं केवां ने वे तो अपूठी फिर जावे। जणो विष्णु भगवान कह्यो के क्यों नी आवे? के थे जाओ बारे, वे किन्यावां खेले, जको उवान बुलावो जाओ, वे आ जाई। तो वे कई नौ देवियों ही विष्णु भगवान रे देवियों ने, भाई के यां रे घरे किन्यावां ने बुलावणी, तो वे विष्णु भगवान आपरे उवां किन्यावां ने बुलाई। जान वे कह्यो हाथ जोड़ने के बायों किन्यावां थे आवो के मारे घरे भोजन कर लो। के वे तो झट आई के क्यों नी आवां? के वे आई के झट उवारा पाव धो अन उवाने हेंगों ने बैठा अन जिमाई किन्यावां ने, फूटरा लाडू परूस्या, मालूपा परूस्या। और जिमान हेंगों ने पाछा आपरे हजाया जड़ा हाथों में फ्रूट दिया और दिकणा दिया ने पाछा तिलक करन हेंगों ने रवाने करी। जणो कह्यो के हमें बाई थोरे कैं नी कमी है? तो के हमें के मारे ब्राह्मण जी ने बामणी जी रो मारे जोड़ो सहीजे। तो के भाई हमें मोरो गांव तो आगो है, मोरे मोड़ो तो ही जाई, पण की कोनी के मो जीम ले। वा सा हमें लिछमी जी ने विष्णु जी उठे वे ब्राह्मण बणन उने घरे जीमे। तो वा लक्ष्मी जी ने विष्णु भगवान दोई जीम जीमान उठूं रवाने हुण ढूका जण कह्यो के महाराज मारे के 33 कांसी री बाटकियों ने मालूपा लाई, तो वे ही मारे पड़िया बांटणा, वे किने देऊं? तो के इयो करजो के थे उठे के वो मिंदर है, उठे जाइजो जको उण मिंदर आगे बड़लो ऊबो है, बड़ले रे हेठे घणा ही बैठा है, जको थे भले किने ही देजो, वे थोरे ले लेई। के वाह सा महाराज आशीर्वाद लियो अन पछे विष्णु भगवान लक्ष्मी जी ने आशीर्वाद दियो के बाइयों ये फळो फूलो सब थोरे घणो ही होई। बाइयों के दोई लक्ष्मी जी ने विष्णु भगवान उठूं रवाना हिया, रवाना हिया ने पाछा आपरे ठिकाणा माथे गादी माथे गया ने लक्ष्मी जी हसिया के विष्णु भगवान थे रसना तो हासी रसाई। तो के रसना रसावणी पड़े, ओ परा भगत है के किन्ने खने हेवे तो ही करे कोनी। अर ए माँ बेटियों खून पसीनो एक कर मजूरी कर ने ए उद्यापन करियो। तो इयों रे आपे रसना नी रसो तो किने रसो के? अने खुले मनूं मन लगा ने भक्ति करी। तो इयों रे नी करो तो किने करो? तो लक्ष्मी जी कह्यो के हाँ, के दया करो तो सही है, के दया भाव राखणो। जणो कहे के हाँ, राखणो पड़े, खने हेवे जो कोई नी करे, घणा घणा लोग बैठा माया वाला कोई नी करे, ने ए बड़ी मजूरी करन करियो तो इयों माथे दया भाव राखणो पड़े। वा लक्ष्मी जी ने विष्णु भगवान वे यो बातों करे, अर ने वे माँ बेटियों कई के वे में कांसी री बाटकियों ने वे मालूपा बेसणा। जको वे बताया जठे वे दोई माँ बेटियों गी, उठे गी के हाँ, मिंदर आगे मोटो बड़लो ऊबो ने उठे लुगाइयों ने टाबर ने घणा ही बैठा। जको वे जान आपरे दोई माँ बेटियों 33 मालूपा ने 33 ही बाटकियों हेंग वोने बेस दी, अर वोने हाथ जोड़ अने पाछी उठूं घरे आई। घरे आन फूटरी आपरे पसे वे आपरे विष्णु भगवान ने भोग लगा अने वे व्रत खोलियो। व्रत खोल अन पछे वे माँ बेटियों हुती, ए विष्णु भगवान के मारे कोई भूल चूक वे तो माफ करजो। जण पछे वा वे आपरे माँ बेटियां हुती ने हवार उठी के ओ उणरे तो होने रूपे रो महल बणगो। होने रूपे रो महल ने अठी देखे तो हीरा जवारा कोई बात री कमी नी। यों करतो करतो मीनो हवा मीनो यो अने उण बेटी रे हारिया लेवण आगा। एकदम आन नोरा करन लेन गया तो हारिया में वा बेटी हुकी होगी, अन वोरे कोई बात री कमी नी ही। हेंग होरा हुकी हिया, उणे धन माया सब घर में हावळियो, तो आड़ोसी पाड़ोसी गांव रा सब पासा बोलण ढूगा। और एक दिन वो गांव रो हेठ कहे के भाई थे एड़ो माँ बेटियों काई करियो जको थोरे के होने रूपे रा महल लेगा ने थे एड़ो करियो काई? के उने बुलान लावो के। जणो बुलाई, जणो बा भाई माँ बेटियों ने बुलान लावो, जणो हाथ जोड़न कह्यो कि मैं तो की नी करियो। मैं कई एक महीनो इदक मासो करियो अन इदक मासे रो उद्यापन करियो। गांव में हेंगो ने बुलाया, कोई नी आया, किन्यावो नी आई। तो के तू किने जिमाया? तो के मारे तो एक कोई बापड़ा बारला महाराज ने आया था, जको उन मैं हाथों जोड़ी करन जिमाया, बे जीमिया, अर किन्यावो ही वेज भेजी, किन्यावो ने जिमाई, अर मालूपा कोसी री बाटकियों 33, मैं उठे मिंदरा के बड़लो ऊबो जको उठे जान मैं बोंट ने आई। अर पछे मैं मारे विष्णु भगवान ने हाथ जोड़ अने व्रत खोलियो, अर पछे मैं माँ बेटियों हुती ने हवार मारे विष्णु भगवान रे आशीष हूँ वा हेंग नवी निंदिया होगी। जणो कह्यो के वा सा, के गांव रा हेंगो ही हाथ जोड़िया के हमें के इदक मासो आए जणो आपे हेंग इदक मासो करो। तो इदक मासे रो घणो फळ मिले। इदक मासो एक महीनो लोग करे जेड़े देखो, हाथू धर्म, पुण्य, दान करता रेवे। तो इदक मासे जीतो तो फळ मिले ही कोनी। 3 साल इदक मासो आवे ने एक महीनो करो तो कई फर्क पड़े। तो सा उण माँ बेटियों ने तूठा जेड़ा सकळ ने तूठजो, अने रूठा जेड़ा किने ही मती रूठजो। आ मारे बात इदक मासे री पूरी हुई। और आप कोई मारे चैनल माथे नवा हो तो जुड़जो, घंटी वालो बटन दबाईजो। धन्यवाद।